नमस्कार, कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। भुरग्याले मानसिक बौद्धिक विकासाक शिक्षण खूप गरजेचे आसा। भुरग्याल्या शिक्षणाक कसली अडचण जाल्यार अधिकारी विरुद्ध क्रम घेवचे पडटले म्हण जिल्हा मंत्री मंकाळ यस वैद्य हेमी ताकीद दिले। कारवार शहराच्या जिल्हा पंचायत सभाभवनात शुक्रवाराक जाल्ल्या त्रैमासिक केडीपी सभेत अध्यक्षस्थानार रावन उलयिल्ले मंत्री वैद्य शाळेक गरज आशिल्ले सवलती बद्दल पट्टिकन बेगीन प्रस्तावना धाडूंक जाय। दुर्लक्ष केल्यार विद्यार्थ्याला शिक्षणाक समस्या जाल्यार अधिकारी विरुद्ध कठीण क्रम घेतले म्हण तेमी ताकीद दिले। ಸುಮ್ಮನೆ ಬೇರೆ ಸ್ಕೂಲಿಗೆ ಹೋಗಿ ಅದು ಪ್ರಯೋಜನ ಆಗಬೇಕು। ಒಂದು ತಿಂಗಳಾದ ಹಾಗೆ ಇದ್ರೆ ಆಗುತ್ತೆ ಬಹುತೇಕ ಶಿಕ್ಷಣ ಕೊಡಿ, ಅವರಿಗೇನು ಏನು ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇದೆ ಅದು ಕೊಡಲೇಬೇಕು। ನಮ್ದಂತೂ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ನಮ್ದು ಪ್ರಥಮ ಆದ್ಯತೆ ನಮ್ದು ಏನಂತಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಶಾಸಕರು ಯಾರು ಶಾಲೆಗೆ ಅಂಗನವಾಡಿಗೆ ಕೊಡೋದಿಲ್ಲ ಅನ್ನೋದು ಯಾರು ಹೇಳೋದಿಲ್ಲ। ನೀವು ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಅಥವಾ ಕೇಳದೇ ಇದ್ರೆ ಮತ್ತೆ ಏನಾದರೂ ಕೊರತೆ ಇದ್ರೆ ಹೇಳಬೇಕು। ನಾಳೆ ಎಲ್ಲಿಯಾದರೂ ಜಿಲ್ಲೆಯಿಂದ ಕೊಠಡಿ ಇಲ್ಲ, ಶೌಚಾಲಯ ಇಲ್ಲ, ಅಕ್ಷರದಷ್ಟು ಇಲ್ಲ, ಅಥವಾ ಊಟ ಸರಿ ಇಲ್ಲ, ಅಥವಾ ಅವರಿಗೆ ಶೂ ಮತ್ತೆ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದಾರಲ್ಲ, ನಾವು ಇನ್ನೊಬ್ಬರಿಗೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಹೋಗೋದಿಲ್ಲ। ಅವ್ರು ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ, ನಾವು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳೋದಿಲ್ಲ। ನಾವು ಬಡವರ ಬಗ್ಗೆ ಕಾಳಜಿ ತಗೊಂಡಿದ್ದೇವೆ, ಅವ್ರಿಗೆ ಮೂಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ಬಟ್ಟೆ ಬಂದಿದೆ ಇಲ್ಲ, 5 ವರ್ಷ ಏನಾಗಿದೆ ಅನ್ನೋದು ಹೇಳೋದಿಲ್ಲ। ನಾವು ಏನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಅದನ್ನು ಹೇಳ್ತೇವೆ, ಬೇರೆ कुमटा तालुक्याच्या बाड ग्रामाच्या समुद्र किनाऱ्याचेर सिलेंडर सारको एक वस्तू पत्तो लागलो। समुद्र किनाऱ्याचेर हो वस्तू पत्तो लागिल्ले पळोवन स्थानिक लोक भिले आनी पोलिसांक माहिती दिली। तटरक्षक पोलीस येवन हेजे पडताळण केले, जाल्यार हो वस्तू कसलो आनी खंयचो म्हण नक्की पत्तो जालो ना। सुत्रा प्रकार मर्चंट शिपात उरचो हो वस्तू असो अंदाज केला। अगर समुद्रात खंयची शिप बुण तितूत आशिल्लो हो वस्तू उबतेत येईल उरतलो अशें सांगतात, जाल्यार बी आजुनी स्पश्ट जालें ना। उत्तर कन्नड जिल्ह्यात काम करचे मन ना जाल्यार सांगात, तुमकां जाय जाल्ले कडेन बदली करता। कोणाक रावचे मन आसा तेमी सारके काम करा म्हण जिल्हा मंत्री मंकाळ वैद्य हेमी अधिकारीक सांगले। शुक्रवाराक जिल्हा पंचायत सभागृहात जाल्ल्या केडीपी सभेत अलग अलग विभागाच्या अधिकारीक उद्देशून उलयिल्ले मंत्री मंकाळ वैद्य हांव आनी आमगेल सरकार लोकांले कश्ट त्रास पयस करूंक येयलात। तुमी नागरिकाल्या समस्येक स्पंदन करूंक जाय। आमकां तुमकां लोकसेवा करूंक अवकाश दिलात हे आमी विसरूंक जायना। उत्तर कन्नड जिल्ह्यात गेल्ल्या 30 वर्सांच्यान काही समस्या तशीच आसात। आता तर ती समस्या पयस करूंक विकास करूंक सहकार्य करा म्हण तेमी अधिकारीक सांगले। ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿಗಳಲ್ಲಿ ವಿನಂತಿ, ನೀವು ಬಹಳ ಪ್ರಯತ್ನ ಪಟ್ಟು ಅವಕಾಶವನ್ನು ತಗೊಂಡು ಸಾಮಾನ್ಯ ಜನರ ಸೇವೆ ಬಂದಿದೆ। ಇದನ್ನು ನೆನಪಿಟ್ಟುಕೊಂಡು ಅದರಲ್ಲೂ ವಿಶೇಷವಾಗಿ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ತಮಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ ಅಂತೇಳಿ ನಾನು ತಿಳ್ಕೊಂಡಿದ್ದೇನೆ। ಗೊತ್ತಿಲ್ಲದೆ ಇದ್ದರೆ ತಿಳ್ಕೊಳ್ಳಿ, ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯವರು, ಬುದ್ಧಿವಂತರು, ವ್ಯತ್ಯಾಸ ಆದಲ್ಲಿ ಅಲ್ಲೇ ನಿಮಗೆ ಉತ್ತರವನ್ನು ಅಥವಾ ತಪ್ಪನ್ನು ಕಂಡು ನಿಮಗೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಸಮರ್ಥರಿದ್ದಾರೆ ಎಂದು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೇನೆ। ಪೂರ್ವದಲ್ಲೇ ಹೇಳಿದೆ, ನಮಗೆ ಅವಕಾಶ 2005-6ರಲ್ಲಿ ಕೆಳಗಡೆ ಕೂತ್ಕೊಂಡು ನಮಗೆ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಕೆಲವರು ಇದ್ದಾರೆ, ನಾನು ಗಲಾಟೆ ಮಾಡುವ ಅಂತ ಹೇಳ್ತಿದ್ರು। ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಮೆಂಬರ್ ಆಗಿ ನಾನು ಇದೇ ಮೀಟಿಂಗ್ ಹಾಲಲ್ಲಿ ಇರ್ತಿದ್ದೆ। 20 ತಿಂಗಳ ನಂತರ ಮತ್ತೆ ಪುನಃ ಅವಕಾಶ ಸಿಕ್ತು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಆಗಿ ಮೇಲ್ಗಡೆ ಕೂತಿದ್ದೆ।
ಮತ್ತೆ ಪುನಃ 20 ತಿಂಗಳ ಕೆಳಗಡೆ ಹೋಗಿ ಕೂತೆ. ಅದರ ನಂತರ ಮತ್ತೆ ಪುನಃ अवकाश. नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमच्याकडे सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंह मार्केट कॅनरा बँका सकल रायकर मॅनर कैकिणी रोड कारवार. बसात विद्यार्थ्याक मारचे आणि रस्त्यामध्ये विद्यार्थ्याक बसाच्यान उतरचे अशा बस कंडक्टराक विद्यार्थ्यान आणि पालकान जबाब विचारले. रामनगर हांच्या लोंडा खानापुरंगा खूप प्रमाणात लहान विद्यार्थी बसाचेर यो वच करतात. अनेक वेळा विद्यार्थ्याक बसात चढतना गर्दीत वाटकन फुडें वयची पडटा. तर असल्या वेळाचेर बस कंडक्टर विद्यार्थ्याक फुडें वयचेसाठी धकलचे किंवा तकलेचेर मारचे मानेक धन फुडें धुकळचे अशें सद्दी करता. विद्यार्थी कारवार बेळगांव बसाचेर रामनगरच्यान लोंडा खानापुरंगा शाळे कॉलेजाक वयतात. ह्या बसा कंडक्टर विद्यार्थ्याक ह्या प्रकारान त्रास करता आणि केन्ना केन्ना अर्ध रस्त्याचेर सोडता. हेजे संबंद शुक्रवाराक पालकान आणि ग्रामस्थान बस कंडक्टराक विचान गरम केले. विद्यार्थी बसाचेर मस्ती करतात. बसा दाराचेर उबी रावतात. अकस्मात कोणी बी बसाच्यान सकल पडल्यार आपणाक त्रास. तेका लागून मस्ती करच्या भुरग्याक दखलचे बी करता म्हण कंडक्टरान आपली बाजू घेवन उत्तर दिले. ನಿನ್ನೆ ಬಿದ್ದು ಜವಾಬ್ದಾರಿ ನಿನ್ನೆ ನಾವು ಬಿದ್ದು ಜವಾಬ್ದಾರಿ ಆಗಿಲ್ಲ. ಅಲ್ಲ ಮುಂದೆ ಇಲ್ಲಿ ಭಾಗದಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಳ್ತಾರೆ ಮುಂದೆ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ಅದು ಜವಾಬ್ದಾರಿ ಆಗ ಹುಡುಗರಿಗೆ ನೀವು ಸರಿಯಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಹೇಳ್ಬೇಕಲ್ಲ ಬೇಡ. ಪ್ರತಿ ಟೈಮ್ ನೀವು ಹೊಡಿತಾರಂತ ಅವ್ರು ಪ್ರತಿ ಟೈಮ್ ಅಲ್ಲ ಮುಂದೆ ಸರ್ಕಾರದವರು ಮುಂದೆ ಹೋಗೋ ಕರ್ತವ್ಯ ನಿಮ್ದು. ನಾವು ಭಾಗದಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಂಡ ಜವಾಬ್ದಾರಿ ಹೇಳಿ ಅಲ್ಲ. ಈಗ ಮಕ್ಕಳು ಅವರು ಮಕ್ಕಳು ಒಳ್ಳೆಯಲ್ಲ ಒಳ್ಳೆ ದೂಕಿದವರು ಮುಂದೆ ಹೋಗಿ ಮುಂದೆ ದೂಕಿದ ಮತ್ತೆ ಬಿದ್ದು ಜವಾಬ್ದಾರಿ ನೀವು ತಗೋತಾರೆ. ಮುಂದೆ ಹೋಗಂತ ದೂಕಿದ್ದವ ಅವರಿಗೆ ಮುಂದೆ ಹೋಗಂತ ಹೇಳಿದ್ದ ದೂಕ್ ಹೊಡ್ದಂಗಾಯ್ತಾ ಸಮಯ ದೂಕ್ ಹೊಡ್ದಂಗಾಯ್ತಾ ಗಾಡಿಯಲ್ಲಿದೆ ಬಾಗ್ಲ ಬಿದ್ದು ಜವಾಬ್ದಾರಿ ನೀವು ತಗೋತಾರೆ. ಮುಂದೆ ಹೋಗುತ್ತಲ್ಲ ದೂಕಿದ್ರೆ ಹೋಗುದಿಲ್ಲ ಮತ್ತೆ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಅವ್ರ ಮುಂದೆ ದೂಕಿದ್ರೆ ಹೋಗುದಿಲ್ಲ. ನಾ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಇಲ್ಲಿ ಜವಾಬ್ದಾರಿ ತಗೊಳ್ತಾರೆ. ಅಲ್ಲ ನೀವು ಹೇಳಿ ಸರಿ ಈಗ ಜವಾಬ್ದಾರಿ ತಗೊಳ್ತಾರೆ ನೀವು ತಗೊಳ್ತಾರೆ ಹೋಗ್ಲಿ. ಈಗ ನನ್ನ ಕೆಲಸ ಹೋಗ್ಲಿಲ್ಲ ಅದು ದೂಕೋದು ಗಾಡಿ ಮತ್ತೆ ಬಾಗ್ಲ ಬಿದ್ದು ಜವಾಬ್ದಾರಿ ಯಾರು ಬಾಗ್ಲ ನಿಲ್ಸಂದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ನಿಲ್ಸಂಗ್ರು ಅಲ್ಲ ಬಾಗ್ಲ ಚೆನ್ನೈಘಾಟ್ ಘಾಟಿ ಚೆನ್ನೈಘಾಟ್ ಹೇಳ್ಕೊಳ್ಳಿ ಅದ ಚೆನ್ನೈಘಾಟ್ ಆ ಗಾಡಿ ಈಗ ಈ ಗಾಡಿ 10 ನಿಮಿಷ ಗಾಡಿ ಅವರು ತಗೊಂಡು ಹೋಗುತ್ತೆ ಮೇಲೆ ಹೋಗ್ತದೆ ಬಸ್ ಮೇಲೆ ಹೋಗ್ತದೆ ನಿಮ್ದು ಹುಡುಗರು ಸ್ವಲ್ಪ ಸರಿಯಾಗಿ ಬುದ್ಧಿ ಹೇಳಿ ನೀವು आयचा इतल्यात न्यूज मुखार न्यूजच्या खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.